भाई के। टोटो, सारा पाणी नै खराब कर दिया ये अभी। या देखो भाई, क्यूकर डूबी पड़ी है फसल पेड़ तक आके। राम राम मेरे सारे भाइयां नै भाई, स्वागत है आपका मेरे एक और नए व्लॉग के अंदर भाई। तो आज चालांगे आपां भाई, आपने पंजाब की स्थिति देख ली होगी, कितना भाई पाणी बढ़ण तै, बाढ़ आण तै कितनी तबाही होगी, कितने लोग बेघर हो गए, कितने पशु मर गए भाई। जमींदार की भाई कुल मिला के बुरी स्थिति हुई है, और एक आम जन की भी भाई बहुत बुरा हाल होया भाई पंजाब में। तो आपने पंजाब का हाल देख लिया, आज आपने भाई अपने गांव जो है लोहत हो के आज इनका हाल दिखावांगे। जमा सेम पंजाब जैसी स्थिति हो रही है। पंजाब में तो पाणी उतरण के हालात हैं, उड़ै चोए नीचे हैं भाई, कुछ पाणी धरती पी जाएगी और कुछ स्पीड तै जो बाढ़ का पाणी आता, स्पीड तै आता, वो आगे नै बह जाएगा। तो भाई उरै तो इसा काम हो रहा है, ना तो धरती पाणी पींदी, चोए बिल्कुल धरती का लेवल पा रहे हैं। तो बने रहियो व्लॉग में, देखियो आप आगे सब किमे आप लाइव ही देखियो। जय शंकर की, जय भोलेनाथ। यो भाई काढ लिया घर तै ट्रैक्टर बाहर। यो मेरा गांव है भाई, एक यो गांव तो बच रहा है। यो गांव क्यों बच रहा है वो आपने बताऊं। यो साथ में रजबा आया है उरै के, यो पाणी नै इस तरफ नहीं आण देंदा। ज्यादा गांव का आड़ रह रही है इस रजबा की, नहीं तो गांव में भी पाणी घुसणा था बहुत भाई। खड़्या किते किते तो भाई जित खड्डे थे, पता ही नहीं चलता, एकदम 30-30 फुट खड़ा पाणी है। यो देखो भाई, यो रजबा है, मेरा गांव नै बचा रहा है यो। इस रजबा की वजह तै बच रहा है भाई। यो रजबा जिसने कढ़वाया उरै का, उसका बहुत बहुत भला हो। इब शुरू हो जाए उरै तक खेत। बहुत बुरी हालत हो रही भाई एक किसान की, एक रोजमर्रा का जीवन चलाना भी औखा हो रहा है। यो देखो भाई, यो जोहड़ है उरै, अर इस जोहड़ में एक टोपा भी पाणी खड़ा नहीं होया करता। बिल्कुल इसने ऊपर तक भर दिया करदे ना, तो 2 दिन में, 3 दिन में पाणी साफ पाया करता। आज इस जोहड़ की स्थिति देखो भाई। यो इस साइड का पाणी था, यो रोड की वजह तै इस साइड आणा रह रहा था। इब आगे गए, इस तै 1 किलोमीटर आगे चाल के उस तै इस साइड पाणी आण लाग रहा है। यो इलाका भी भर जाएगा भाई। पाणी तर आ लिया यार, अभी पाणी देखो खड़ा हो रहा है किल्या में। या देखो भाई जमींदार की हालत, सब अपना पेट पाल लेंगे भाई। एक किसान माणस ही सहारा है जो मेहनत करके खावै, अपना नौकरी आला तो भाई एक टाइम पे घरां भी बैठ जाएगा भाई, किसी इसी आपदा आ जाओ भाई, उसकी तो फिर भी तनख्वाह होगी। एक जमींदार तै बड्डा सट्टा नहीं है भाई, वो सट्टे सट्टे कह दे, सट्टा असली एक जमींदार खेला भाई। देख लो, एक फसल तै बड्डा सट्टा नहीं है कोई। एक फसल के ऊपर निर्भर रहो भाई, उसके गेल यो हाल हो जा ना भाई, आत्मा रोवै। अर कोई जमींदार की आत्मा ना समझे भाई। इसी हालत हो रही है भाई, इस जगह पर तो गेहूं भी नहीं बुआ। अर जिस टाइम पर भाई एक किसान माणस नै गेहूं अर तूड़ा मोल लेणा पड़ जा ना भाई, इस तै बुरी हालत उसकी कदे नहीं होंदी। यो देखो भाई पाणी किते तक नजर मार लो भाई, किते तक भी पाणी ए पाणी दिखेगा आपने। ये सब लोगां का ध्यान भाई पंजाब में फ्लड आगी, फ्लड आगी, उड़ै हो रहा भाई, याड़ै कोई नहीं संभाल रहा। आवैं भाई सरकारी माणस फिर के दो बात कह के वहां चले जा। एक ड्रेन खोदी है भाई, देखो उतरण का साधन बन जा तो। आंख तरस गी भाई फसल देखण नै इबकाल यार। के करै, कितना करै, क्यूकर करै, समझ में नहीं आ रही। यो भाई आप तक बताऊं था, जो इस साइड पाणी का बचाव रह रहा था उड़ै आगे, तो आपने दिखाऊंगा। यो भी, यो देखो, याड़ै का आगे का है, इस साइड पाणी आण लाग गया, याड़ै का भी पूरा भरा हो लिया है। यो देखो, यो थोड़ा याड़ै का कुछ होया नहीं करता, याड़ै पाणी भी खराब था, चोए भी नीचे थे, और इस जगह पे ये भी भर लिया भाई। इस साइड पाणी नहीं था, ये जो सारा पाणी टूट के इस साइड आ लिया। ये देखो, यो आण लाग रहा, रोड नै कूद के पाणी इस साइड आण लाग रहा भाई यो। यो देखो भाई, कर लो भाई जमींदारा, कमा के खुआ लो इस भारत तक। हुंकारे सब भरण आ जाएंगे भाई, साथ देण कोई नहीं आंदा इसी स्थिति में। अर यो भाई रोज का पाणी बढ़ने लाग रहा है याड़े का बिल्कुल। न मान लो 4-5 दिन में और यो रोड बिल्कुल दिखना बंद हो जाएगा, ऐसा काम हो जाएगा। ये पहुंच लिया बाबा बडाली को फार्म हाउस में पहुंच लिया। थोड़ा सा भाई नै बैठा के भाई फिर चालांगे आपां सामण। यो देखो इस साइड भी भाई सारा पाणी ए पाणी हो रहा भाई। इस गांव में भी अंदर भी पाणी बड़ गया था भाई। इस गांव में तो भाई एक बुरी हालत हो रही है, पाणी भाई नीमा मर लिया गांव में बिल्कुल अंदर बड़ के। जो स्टेडियम है भाई, स्टेडियम भी भरया खड़ा है पाणी का। या गांव में तो पाणी तारण खातिर या लाइन चला रखी। ऐसी सुथरी फसल कटी थी भाई। हाँ, लिए भाई फार्म पर भाई नै बुला लें एक बार। टोटो, टोटो, हाँ बेटे, क्या हाल है? हाँ, जाओ, जाओ, बस, बस, आजा। यो देखो भाई, बाग लगाया था, सारा पाणी नै खराब कर दिया यो भी। चाल पड़े भाई खेत में, तो मशीन ड्रेन खोदण लाग रही, उड़ै चालां पहले तो। या देखो भाई, क्यूकर डूबी पड़ी है फसल। सोलर देख लो कितनी ऊंचा लागे, ये भी आधी आधी पाणी मारी है। देख लो हरियाली गच। या भाई तो ड्रेन खोदण लाग रही है इसकी, और तो शुरुआत हुई। आगे बड्डी नहर है तो उनमें जाके पाणी गेरेंगे। लो जी, ड्रेन खोदण लाग गई। पहले अड़ै बीटी चाल्या करदी। देखो भाई बीटी, इसनै बोल्या करा भाई बीटी, बर्मा मोटर होया। इस तै सीधा इस रजबा में गेरया करते पाणी, तो इस तै नहीं उतरया। तो भाई पोपलैंड लगा दी, पोपलैंड चलण लाग रही है। पूरा गयो, या ड्रेन खोद दी। यो सारा पाणी, यो जितना भी चढ़ रहा है ना, ऊपरली साइड खड़ा है, यो सारा आगे बड्डी दो नहर है, उनमें उतर जाएगा। या काल की चलण लाग रही है। जित वा बीटी धरी थी ना, उड़ै तै अड़ै तक आया है। इब तक खुदा खुदा 3-4 दिन और लागेंगे कम से कम खुदण में। यो देखो, यो रास्ता बन गया पाणी का, इब उतरण का। इब देखो भाई आगे के होगा, के नहीं, उतरेगा, उतरेगा नहीं, और राम जाणे। बाकी एक इंसान भाई अपनी जितनी मेहनत बनाने की है, वो करण लाग रहा जी लाग। इब चालांगे बस सामने मुड़ और देखांगे भाई। यो भाई म्हारा ये चार पांच गांव है, सारे एक ही हैं भाई, सिवाचा के गांव हैं। तो भाई कोई गांव अलग नहीं है, सारे एक हैं भाई, सारा का बढ़िया भाईचारा है। यो आ गया भाई सामण गांव में। इस गांव में भी यो हाल है पाणी का। सामण गांव आ गया था यो, सेम पोजीशन भाई। याड़ै भी रोड पर कूद का आर पार दोनों साइड हो रहा है। पीछे मातू गांव था, उसके तो कुछ खेत बच रहे हैं, इस गांव के नहीं बच रहे भाई। जमा भी देखो, सेमी स्कूल है भाई, वो भी जमा बिल्कुल पाणी के बीच में आ रहा है। यो देखो भाई नजारा, नजारा क्या भाई, तबाही। या देखो तबाही, नहीं तो यार भाई हरियाली, हरियाली पावर बढ़िया गच। अरे यार पाणी है पाणी, इस तै अच्छा सुक्का गेर दे, उमा माणस ना चालण में राह तो पा जा है। पाणी की वजह तै भाई बहुत घणे एक्सीडेंट हो रोज के, फसल नहीं, महामारी आ गई भाई हरियाणा पंजाब प्रदेश में। यो गवर्नमेंट स्कूल था भाई उरा, इसमें भी पाणी तलमल हो रहा जमा। यो भाई स्यामी गाम है, अर यो पाणी का हाल है भाई, देखो पूरा यो जोड़ थार कुछ नहीं, सारा एक सार कर रख्या सौदा मामला। और देखो भाई क्यूकर डूब्या पड़्या पाणी का बीच में। जो सामण तै महम का रोड है जो, ये उसका हाल है। पूरा तो खड़्या हो रहा पाणी, चालत नहीं मिल रही पाणी में किसी साइड भी। खराब होण लग गया सहज सहज। ये भी इसमें और बीमारी बढ़ेंगी। तो भाई सारा रोड पाणी तै ब्लॉक हो रहा है। गांव वाले ने भाई कितनी समस्या होती होगी आण जाण में। अर या भाई वाटर हाउस है, इसमें देखो किमे पाणी भरया खड़्या भाई, पीण का पाणी भी नहीं रह रहा भाई। अड़ै जितने गांव भाई, सारे में ज्यादा परेशानी का सामना इस गांव ने करना पड़ रहा है। गांव तै भाई शहर का रास्ता भी कट गया। यो मेन राह भाई जो शहर में जाए इस गांव का, और इसे रास्ता भाई सारा पाणी पाणी हो रहा है। तो आधे तो लोग भाई ये पाणी तै डरदे भी ना लिकड़दे होंगे गांव तै। देखो भाई स्थिति, पंजाब तै घाट नहीं है भाई। पंजाब में पाणी ले कुछ तो उतर लिया, कुछ और उतर जाएगा। याड़ै तो भाई चोए ऊपर आ रहे हैं, धरती का पाणी का लेवल एक हो रहा है। और स्यामी दिखता हो तो मंदिर और वो टावर, वो अपना गाम है। यो बडाली आ गया, यो पीछे सामण था, और यो इस साइड यो मातू है भाई। तो चार गांव में तो बुरा हाल हो रहा है। देखो क्या स्थिति हो रही है किसान माणस की, सबसे ज्यादा भाई नुकसान एक जमींदार का है। और तो सबका रोजमर्रा का काम भाई बढ़िया चल रहा है, किसी का और बिजनेस है, किसी का नौकरी है। किसान माणस तो भाई अपना जमींदार है, अपनी किसानी पर निर्भर रहो है। तो भाई उसकी इसी स्थिति होए पाछे भाई मरण का ही काम हो जाए। या देखो भाई कितनी बढ़िया फसल खड़ी थी, सारी डबो दी पाणी ने। और बहुत सी जगह तो ऐसी है भाई जित ना साधन जा सकदा, एक पैदल तो जा सका, हाँ। तो उड़ै तो भाई के बेरा के खड़्या खड़्या पाणी है भाई, 15-15, 20-20 फुट खेतां में। जो उरै जाके खत्म होया पाणी, नहीं तो दूर की दूर इस रोड पर पाणी था भाई। सबसे ज्यादा परेशानी भाई इस गांव में हो रही है। मैं देखो भाई एक और स्कूल आ गया है, बडाली गांव का स्कूल है, यो भी डूब रहा है भाई पाणी में। देखो इसके तो टोटे दीवार दीवार सारी गिर गई है। तो भाई सबसे ज्यादा हर्जाना बच्चे की पढ़ाई पर भी होण लाग रहा है, सारे स्कूल बंद पड़े हैं हरियाणा में, जित जित का वाटर लेवल अप हो रहा भाई। नुकसान हर एक चीज का भाई। ओ भाई ऐसा काम तो ना हो तभी ठीक। यो बडाली गांव आ गया, यह सेम स्थिति हो रहा है और सेम स्थिति बड़ा भैण, सामण, बडाली, मातो, फरमाणा, सारे यो हाल हो रहा है। बडाली गांव का बूस्टर है, इनमें भी सारा नुआ पाणी चढ़ा खड़ा है भाई। पीण पाण का पाणी खातर बहुत लालत हो रही है। उल्टे आली है भाई फार्म पे, आप सबने देखा होगा भाई क्या हाल हो रहा है भाई। छोड़ दिया था भाई फार्म पे, इब चालां भाई उल्टे घर ना अपने। तो आप सबने देखा होगा भाई कितना बुरा हाल हो रहा पाणी तै। लोगां की फसल मर गई, किसी के घर डूबे पड़े हैं, किसी के भाई डांगरां खातर हरा चारा नहीं गेरण में, गांव में पाणी नहीं पीण का रह रहा। तो भाई गांव देखो कितनी बुरी हालत में है आज के दिन, कितनी बुरी स्थिति हो रही है किसान आदमी की। आ लिए थे भाई, घर ने पहुंच लिए हाँ। ये ट्रैक्टर ने कर दिया खड़्या। और अगला व्लॉग में भाई जब ट्रैक्टर पहुंचा तो आपने अपना खेत का हाल दिखाऊंगा। 40-45 किल्ला में जीरी थी, सारी खत्म हो रही है बिल्कुल जमा। तो भाई व्लॉग ने करा हो रहे समाप्त। भाई सारे भाइयां तै रिक्वेस्ट है, जमींदार खातर प्रे करो कि इसका जल्दी तै जल्दी पानी उतर जा और जमींदार किसान माणस हुआ अपनी एक नॉर्मल जिंदगी जीण लग जा। तो भाई सारे भाइयां ने राम राम। व्लॉग किसा लाग्या बताइयो भाई, और भाई वीडियो ना शेयर कर दिया करो, चैनल ना सब्सक्राइब कर लिया करो। तो भाई मिलते हैं एक और नए ऐसे ही व्लॉग में। नेक्स्ट व्लॉग अपना खेत का होगा, अपना ट्रैक्टर ने लेकर चलना है खेत में। तो बाय बाय, टाटा।